आखिरकार इंतजार के घड़ी खत्म हो चुके हे और बीए फाइनल ईयर आप मन के सामने में आने वाला है। जी हाँ संगवारी हो, बीए फाइनल ईयर, आप मन ला बीए फर्स्ट ईयर तो याद होही ना। बीए फर्स्ट ईयर में जो है कैसे जो है पिक्चर तहलका मचाए रहिस हवे छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में, और जो ओकर डेब्यू स्टार रहिस हे आज सुपरस्टार बन गए हवय। जी हाँ संगवारी, ओकर वही पिक्चर के बदौलत आज जो है बहुत फेमस होइस हे मन कुरैशी ह। और मन कुरैशी के जो फिल्म में वो एक्टिंग बहुत ही जबरदस्त करथे और बहुत ही अच्छा करथे। और साथ में एकर आने वाला है बीए फर्स्ट ईयर में तो वैसे मुस्कान साहू आए रहिस हे, और बीए फाइनल ईयर में आने वाला है दीक्षा जायसवाल। जी हाँ संगवारी हो, दीक्षा जायसवाल जो है डेब्यू करने वाला है बीए फाइनल ईयर से। तो आप मन ला बता देथन ये मूवी कब आवत हवय। मूवी जो है आत हवय, आप मन तारीख नोट कर ले रहा हो, तारीख है 5 जनवरी। जी हाँ संगवारी, 5 जनवरी के फिल्म रिलीज होने वाला है। का ये फिल्म ह बीए फर्स्ट ईयर के कंपैरिजन में जो है ये फिल्म जबरदस्त हो सकथे कि नहीं हो सके? का मुस्कान साहू ला लेना रहिस ये फिल्म में, तभी ये फिल्म जो है पॉपुलर हो पातिस? आप मन अपन राय जरूर बताए बर झन भुलाहू। जी हाँ संगवारी, अउ अइसने नवा नवा वीडियो में आप मन ला देवत रहूँ, जानकारी दिलात रहूँ पिक्चर से रिलेटेड, छॉलीवुड से रिलेटेड, तो चैनल ला आप मन से रिक्वेस्ट है कि चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।